परदेसां ते। अर चिट्ठी आई, अरे यो ब्योंत बिगड़ लिया मेरा। और कहने लगे क्या कि और किसे का दोष नहीं, करड़ाई का बेरा, और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का बेरा। अरे परदेसां ते है चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। न्यू कहते हैं प्रेमी सज्जनों कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से बड़ा बलवान ये समय होता है। पता नहीं इंसान का कैसा समय आ जाए, कुछ भरोसा नहीं। इसलिए कहते कभी भी इंसान को अगर पैसा हो उसके पास में तो कभी भी घमंड नहीं करना चाहिए। कैसे? पहली बात के माध्यम से के बताया वाला। हे रे 60 लाख, हे रे 60 लाख के रे चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे। भरे भराए भाई। कलकत्ते ते परे डूब गए। ऐसी चिट्ठी आई। बाजण लग्या हाथ कांप के। रोके नाड़ी हलाई। बम्बई में दो कोठी जलगी, कुछ ना पार बसाई। और सेठ के सर पर चौगरदे थे। ओ सेठ के सर पे चौगरदे थे। ये करड़ाई ना घेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। ला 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 ला। अरे चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। ओ तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी ओ, चूड़ी ओ, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा, मजा न देगा। सेठ ताराचंद के नाम से, प्रेमी सज्जनों, सेठ ताराचंद के नाम से बहुत सारे उनके नाम के मंदिर भी बनवाए गए थे। उन्होंने मंदिर भी बनवाए, गौशाला भी खुलवाई, लेकिन एकदम से सब कुछ बंद कर दिया। प्रेमी सज्जनों, क्या जब बंद हुआ तो कैसी किस्मत पलट गई। के कहानी लिखी भला। दिख पाणी का दुख, पाणी का दुख, पाणी का दुख होया दुनिया ने, चुगे का मोरां ने। गौशाला भी बंद करवा दी, दुख डांगर ढोरां ने। सारे शहर मां टुंडी पिटगी, खबर हुई औरां ने। अवधपुरी में कोठी थी वो, लूट लई चोरां ने। अरे भीतर बड़कर रोवण लाग्या, भीतर बड़कर रोवण लाग्या। तेरा फीका पड़ गया चेहरा। जीवन साथी की जरूरत पड़ती है। अगर जीवन साथी अच्छा है तो इंसान की जिंदगी आराम से कट जाती है, लेकिन जीवन साथी का भी जब ही पता चलता है जब इंसान के घर में दुख दर्द होते हैं। सुख दुख हो चाहे टोटा नफा हो, अगर वो पत्नी आपका साथ दे रही है तो असली जीवन साथी वही है। लेकिन ये आज की डेट में तो ऐसी भी है पत्नियां कि पैसों के लालच में छोड़ के भी चल देती है। धर्म पत्नी नू कहने लगी कि पिया जी, आज आपका समय बुरा है, कोई बात नहीं, मैं आपके साथ हूं। कहते हैं कि धीरज धर्म मित्र और नारी, कि धीरज धर्म मित्र और नारी, समय में परखे जाए ये सारी। कैसे तीसरी बात के माध्यम से के बताया वाला? जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ अगर न मिलते इस जीवन में, लेंगे जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ हो हो, ओ, ला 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 ला। हे रे धर्म गंगा में नहाणे आळे, धर्म गंगा में नहाणे आळे, पाप नीर में बह गए। जितने मित्र प्यारे थे सब सौ सौ तान दे गए। थी बणी एक जाति चोट ने पेट पकड़ के सह गए। जितना धन बाकी था सब चोर करके ले गए। कदे कदे थे नामी था। कदे कदे थे नामी था उस ताराचंद का डेरा। और किसे का दोष, करड़ाई का बेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का बेरा। साथिया नहीं जाना कि जीना लगे। साथिया नहीं जाना कि जीना लगे। मौसम है सुहाना, मौसम है सुहाना, जीना लगे। साथिया नहीं जाना कि जीना लगे। साथिया नहीं जाना कि जीना लगे। आज हम सब लोग भी मंदिर के प्रांगण में बैठे हैं। आज इन्हीं के नाम से ये प्रोग्राम भी रखा गया है, बाबा के नाम से। आप सभी लोगों ने प्रसाद भी लिया होगा, खाया होगा। प्रेमी सज्जनों, लेकिन मैं आप सभी से कहना चाहूंगी, आज आप मंदिर के प्रांगण में आए हैं, चाहे आपके पास में 100 रुपए हो या 10 रुपए हो या 50 रुपए हो, जो भी हो, मंदिर में कुछ ना कुछ जरूर दे करके जाएं, क्योंकि कहते हैं दान पुण्य, ये पता नहीं जीवन में कहाँ काम आ जाए, इसलिए इंसान को हमेशा करते रहना चाहिए। चौथी बात क्या, अच्छा नू बताइए, रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? तो एक बार ताली बजा के सम्मान कर दो, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो या कोई गाने वाला कलाकार हो, तालियां इनके ऐसे लगती है अंकल जी, जैसे जापे वाली के गूंद के लड्डू। तो इतनी गर्मी में मेहनत कर रहे हैं, अगर अच्छी लग रही हो हमारी मेहनत, अच्छी लग रही है आपको, रागनी अच्छी लग रही है, तो दोनों हाथों की ताली बजा करके मेरा भी गूंद का काम करेंगे। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद जी। मेरी माता बहनों की भी समझ में आ रहा है। आइए, चौथी बात के माध्यम से कैसे रागनी कत्ती निचोड़ करके रख दिया कि बताया गुरु जी ने। घालू हाथ, घालू हाथ नफे की खातिर, घालू हाथ नफे। हाँ, हाँ। हो।